कहबन उपाय हो बिहार में तेजस्वी चली अब करबा कवन उपाय हो बिहार में खेसारी चली। लागत बा फैक्ट्री खाली गुजरात और सूरत, बिहार में बाटे तेजस्वी के जरूरत। लागत बा फैक्ट्री खाली गुजरात और सूरत, बिहार में बाटे तेजस्वी के जरूरत। अब जुमला के नहीं यारी चली, अब जुमला के नहीं होशियारी चली। हो अब करबा कवन उपाय हो बिहार में तेजस्वी चली हो अब करबा कवन उपाय हो बिहार में खेसारी चली। बढ़ल जाता दिन पर दिन महंगाई, कैसे करी गरीब के बेटवा पढ़ाई। बढ़ल जाता दिन पर दिन महंगाई, कैसे करी गरीब के बेटवा पढ़ाई। कौनो उपाय अरे बिहारी करी, कौनो उपाय मनोज लालू करी। हो अब करबा कवन उपाय हो बिहार में तेजस्वी चली हो अब करबा कवन उपाय हो बिहार में खेसारी चली।